हेलो जी, राम राम जी सारियां ने। तो थे सारा कियां हो? मैं उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। भाई आज वीडियो बिल्कुल ही स्किप ना करियो। तो आज आपां चालांगा अपने काको रां कने गाम, तो दिखाऊंगी थाने, मिलाऊंगी। फिलहाल तो एक बारी मैं बस में हूँ। तो इब देखो भाई, बस इतनी ज्यादा खचाखच भीड़ ही तो थे पूछो ना, गर्मी भी थोड़ी लागण लाग री और भीड़ भी ज्यादा ही। तो मैं इयां करके इन्ने सी आ रिंकू बैठी है, छोटो सो म्हाने डब्बो सो मिल गयो, तो ईं मां म्हे माँ बेटी जियां कियां करके एडजस्ट कर लियो, बैठ गई अच्छी तरिया। तो ओ चीज को अलग ही इंजॉय हुआ है भाई। ईं मां म्हाने कोई शर्म संकोच महसूस कोनी है बस में यात्रा करने में, कोई बात कोनी भाई। आजकल कार में, गाड़ियां में तो गैस भी बण जावे, बस गे मां अच्छी तरिया जाओ। तो म्हे माँ बेटी कल्ली कल्ली जाण लाग री हां, आगे तो आगे म्हारे चाचा जी ले जी म्हाने। तो भाई एक दिन खातर मैं बाने तंग कोन करया भाई, मैं मको कोई बात नी, मैं आप ही आ जाऊंगा और आप ही उठ जाऊंगी। बां केयो तो, पर एक दिन आपां जावां तो आपां ने इयां लागबो करे भाई, आपकी मर्जी हूं उठ जां, आपकी मर्जी हूं आ जां। तो एक दिन खातर के तंग करना है कि 10 दिन रां जुण तो अगला ने बुलावां। तो है देखो भाई, बस चालण लाग री है, आगलो हिस्सो है, मैं थाने दिखाण लाग री हूँ। बस में मैं बैठी हूँ, तो सब आपस में लेडीज ताई करण में लागी रही है। मैं भी बांग सागे करूँ, चाहे मैं जाणूँ चाहे ना जाणूँ। तो किन्ने न किन्ने तो बस में सेंधी कर आऊँ, सहेली बणाई आऊँ मैं। तो ताई करबो करां भाई, तो बाहरों पीछूं धक्का मुक्की चालण लाग री है। एक दो बारी धक्का सा ही लाग गया, पर मैं इन्हें तकड़ो पकड़ लियो आगे सीट बैठी, मको आगे उड़ ना जाऊं, मको धक्का ही बहुत लागा भाई। पर वो एक अलग ही इंजॉय हुआ। तो म्हे भाई माँ बेटी आज निकल आई घरूं, तो आज आपां जाण लाग रिया चाचा जी के यां। तो बठे थाने रास्ते को भी जका की मेरी बेना बिन्नेगी है नी, तो बे देखियो भाई राजस्थान को शहर है जका छोटा मोटा नजदीक आसी, तो बे मेरे वीडियो को एंजॉय करियो, जका जका म्हारे पास का शहर है नजदीकी। तो आगी बे म्हे माँ बेटी उतर गई हनुमानगढ़ जंक्शन में। तो देखो भाई हनुमानगढ़ को व्यू तो देख लियो भाई थे। तो म्हे माँ बेटी जंक्शन में खड़ी हाँ। तो इब म्हे बस में चढ़ांगा, फिर एक बारी तो म्हे पैदल चल के जावांगा, तो रिक्शे की कोन जरूरत पड़ी म्हाने माँ बेटियां ने। ए देखो भाई, सिटियाँ हैं, आ सारे की हनुमानगढ़ सिटी है म्हारे कन्ने की, तो थे देख सको। तो मैं इन्ने खड़ी हाँ, तो मैं मको चलो थोड़ो बहुत वीडियो शूट करके दिखा दूँ, बाकी मेरो कैमरो उठाईजण कोनी लाग रियो, नी पतो नी झिझक सी हो री मन में। तो सब खड़े है, तो थोड़ी भीड़ कम हुई, तो मैं इयां करके थोड़ो सो थाने दिखायो है। तो वो देखो भाई, एंजॉय करो भाई हनुमानगढ़ शहर की छोटी मोटी सड़कां और पार्किंग वगैरह मैं थाने दिखाऊंगी, पार्क भी दिखाऊंगी, दुकानां भी देख लियो भाई जठे। अब मैं जाण लाग री हाँ माँ बेटी अड्डे पर, तो थाने दिखाण लाग री हूँ मैं अड्डे को देखियो सीन। तो फिलहाल तो थाने रास्ते को ही दिखाऊंगी, क्योंकि रास्ते में ही हूँ मैं, तो आज तो मैं थाने रास्ते को ही व्यू दिखाऊंगी, तो थे एंजॉय करियो फुल। और कमेंट करके बताइयो भाई थाने ठीक लाग्यो। अठे कपड़ा की दुकान में आगी, मने एक नयो दुपट्टो लेके जाणो, क्योंकि पुराणो मैं कठे गांव में जाके कोनी ओढ़ूं नी, तो नयो दुपट्टो गर्मी खातर लेणो, तो मैं अठूं ही ले लेऊंगी। तो अठे आ दुकान बहुत ही बढ़िया है भाई शॉप, अठूं मैं दो बारी आगे दुपट्टा खरीद लिया है। देखो भाई सूती दुपट्टा है और बिल्कुल होलसेल रेट में इतना बढ़िया तरीका हूँ देण लाग रिया है। तो इतना महंगा भी कोनी, तो मैं इन कलरफुल कोनी लिया ज़्यादा, मैं जियां मैरून और रेड कलर का ही ले लिया, क्योंकि मेरे सागा ने जियां मेरे सागे गया है पड़ोस में मेरी जिकी भी है बे ना, इयां धोले रंगा कोनी सोहना लागे है ओढ़ूं तो भी, तो मैं बांगी चॉइस का ही लेऊंगी भी, लाल रंगो दुपट्टो मैं ले लेणो है अठूं। तो इयां के भी सूट भी बहुत बढ़िया आ रहे हैं म्हारे कने, अगर खरीदना है तो थे 350, 300 रुपया में बहुत सुंदर सूती हनुमानगढ़ में अगर किन्ने लेना है तो लेके जा सके। अभी बहुत सुंदर सुंदर सूट सूती आ रहे हैं, बे भी थाने दिखाऊंगा। फिलहाल तो मैं दुपट्टा देखे, दुपट्टो मने पसंद आयो है तो मैं खरीद लियो। तो वो सूट तो भाई थाने कोन दिखा सक्या, लेकिन इतो ही बताण लाग री हूँ भाई हनुमानगढ़ में आ रहे हैं 350, 300 में। तो अब फिर मैं दूसरी बस में चढ़ गया, हनुमानगढ़ जंक्शन हूँ आगे की जकी बस जावेगी बींग मां चढ़ गया। तो बीच बायला को सीन भी दिखाऊंगी भाई, थे देखियो गौर हूँ। तो ओ तो रास्ता को एरियो है, मैं बस में बैठी हाँ माँ बेटी। तो अठकर ज़्यादातर गेहूँ की फसल बहुत ज़्यादा उगावे है भाई, देख लियो थे। और कट भी चुकी है, क्योंकि इतना दिन तो बरसात की वजह लेट होगी, नहीं तो ये बाण बेला हो जावता, तूड़ी वगैरह भी बण जावती। लेकिन अब आ के है कि भाई, बरसात आ गई, बींगी वजह थोड़ा लेट सेट हो गया। तो अब मैं बस में ही बैठी हाँ, थोड़ी बहुत थकान हो ज्या, अभी बित्ती दूर, मन दूर सो ही लागे, क्योंकि ज्यादातर नेड़े नेड़े ही है। तो मेरा मायको भाई, मायका आला जित्ता भी है, मतलब कि मेरा पापा मम्मी और भाई और बे है, बे भी दूर रहे है, और मेरे चाचा और है, बे भी दूर। अभी मैं फिलहाल चाचा जी और कने जान लाग रही हूँ। तो थे देखियो, एंजॉय करियो और कमेंट का जरिए बताइयो और मेरे सफर में मेरो साथ दियो। मैं भी पूरी तरह थारे सागा हूँ भाई सफर में। मेरो जियां बन सकेगी, मैं सब बात तरीका हूँ कोशिश करूँगी थारे वास्ते। तो अब बैठे हैं मैं बस में बैठेड़ा थान दिखाऊंगी। पीछे जित्ते भी जनता है, देखो भाई, इयां लथपथ हो गए खड़्या रेवे। तो किसी बस में चढ़ जावां भाई, कोई हाल ही कोनी। तो इतनी ज़्यादा भीड़ भड़ाको और बहुत ज़्यादा हो जावे। तो मैं माँ बेटी अब आगी, बैठी अठे बीच बायले में आगी। तो वो देखो भाई, वो अड्डो है, तो थान अड्डा को सीन भी दिखान लाग रही हूँ। मैं बैठी हाँ, तो म्हाने आसी और लेके जासी अंकल जी और। तो इत्ता मैं बैठी हाँ सागा थोड़ो बहुत खान पीन को जको मेरे भतीजे वो छोटो है, बीं खातर कोई सामान समून लेनो तो मैं अठूं ही ले लूँगी। अठे बीच बायले भाई चीज़ भी सस्ती मिले, खाने पीने को लेओ चाहे कुछ भी लेओ सामान, मने बिन्नू थोड़ो फर्क नजर आयो है अठे भी, तो थे देख सको। तो इब देखो भाई, ये भी मिठाइयाँ भी है और छोटो मोटो सब सामान मिला। मैं दक्ष खातर ले लेऊंगी, मेरे बेटा खातर। तो मैं हमको छोटो बच्चो है भाई, ज़्यादा करे वो बुआ खातर कोड करे, तो आपां ने ठा है भी टाबर क्यां में अडिके है, टाबर खान को ही अभी बुआ जी आसी तो कोई चीज़ लेके आसी। तो आपणे मन की भावना है, बा बीं बच्चा के मन की भावना है। तो कोई बात कोनी, खुशी के दो पल हुवे, कोई नी, आपां जावां इतनी दूर सफर गए मां। तो ए देखो भाई, ओ बीच बायला को सीन है, थाने दिखाण लाग रही हूँ। वापस मैं जान लाग रही हूँ, अंकल जी और सागे माँ बेटी बैठ गई। तो भाई मैं कहूँ चलो कोई बात नहीं, आएड़ा अभी काम नहीं तो बुलाना ही पड़ा, और बियां कोई काम भी आएड़ा, और बियां बान ध्यान लाग ज्या आन आला है तो बे सुबह ही आ जावे। बांग थ्यावस कोनी। अभी भाभी का भी दो-तीन बारी फोन आ गया मेरे कने कि भाई आ गया कि आ गया, मैं को हाँ आ गया, कोई नहीं। बांग हो ज्या उतावला आन आला हुआ नी। तो खुद गए बांगे बेटी कोनी, इंग वास्ते इंग कमी ने देखता हुआ मैं जाऊँ बठे और सागे बे बढ़िया राखे और जावां आपां। तो बठे को भी व्यू मैं दिखाऊंगी, बांगो होम टूर भी मैं थाने कराऊंगी। मेरे निर्मला दीदी के हो भी कमेंट में भी होम टूर कराइयो, तो दीदी मैं जरूर करवाऊंगी थाने। तो अभी तो मैं रास्ता में जान लाग रहा। तो थे देखो, रिंकू है, नानो जी बैठे है, बाइक चलान लाग रहा है, और मैं माँ बेटी बैठी हाँ। तो ज़्यादातर तो ये म्हान गाड़ी में लेन आवे। अब की बार ये बाइक ले गई आएड़ा, तो मैं केहो भी गाड़ी ले गया, मैं क्यों नहीं, कोई नहीं, मैं एडजस्ट कर लिया, उठ जावांगा, कोई बात कोनी। ई चीज़ की म्हारे यहाँ कोनी ज़्यादा दिखावे गो कोनी भाई, कोई बात नहीं, जियां भी है ठीक है, बढ़िया है। तो ई बार रास्ते में ये ढाणियाँ आन लाग रही है, बांग जान लाग रही है बठे ढाणी में। तो ये देखो भाई, अठे भी बढ़िया फसल उठा लेवे और हरियो चारो भी पशुआं के वास्ते है। और अठे भी ज़्यादातर खेती पर भी निर्भर है। और ए देखो भाई, डैम वगैरह बनेड़ी है। तो आगे भी मेरे सागे देखियो, मैं थाने अठे की मोटी नेर है, बा भी दिखाऊंगी। और ये मतलब आक और ये सारा सारा जका भी कुछ है, सब को व्यू मैं थाने दिखाण लाग रही हूँ। तो मन्ने ठा है थाने बहुत पसंद आवे रास्ते को व्यू, तो इसलिए मैं थारे खातर शूट करके थाने दिखाण लाग रही हूँ। तो देखो भाई, आ है नेर बहुत मोटी बगण लाग रही है। तो बचपन याद आ जावे नेर देखां जना, घरों उठ जाता सागे और सारी फ्रेंड मिल गए और नेर में नहा के आवती। तो वह चीज़ां, ओ देखो बाग लगाएड़ो है भाई, बाग भी लगाएड़ो है इनने, सब चीज़ां की फसल, मतलब कि सरसों, कणक, सब चीज़ां की अठे है। और इब मैं बैठ्या तो भाई मैं मेरो भी थोड़ो वीडियो शूट करके थाने दिखायो है। तो मन्ने उम्मीद है मेरे भाई बहनां ने पसंद आसी। बांगी बहन इतनी मेहनत तू कोई काम करे तो इस्या मेरा भाई बहन कोनी जकां की पसंद कोनी आवे। बे देखेगा जरूर मेरा भाई, मन्ने पूरी उम्मीद है, पूरो मन्ने हौसलो है, मेरे मन को है भाई बे सुनेगा और देखेगा भी। तो आज तो भाई आपां 2 दिन खातर अठे का ही ब्लॉग आवेगा, घर का ब्लॉग बठे का कोनी आवे थारे कन्ने, क्योंकि मैं अब चाचा जी का ही 2-3 दिन बांगा घर को टूर भी कराऊंगी और बे की हिसाब म्हारे सागे मेहताइयाँ वगैरह करी है, तो जे रियलिटी हुई तो बा भी, नहीं तो थाने ऊपर वॉइस देके दिखाऊंगी। तो कुछ तो बण्या रहियो मेरे सागे इस सफर में। ए आ गया भाई घरे में, ए मेरे छोटा चाची जी है जका।